बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त मां पहिरियां भी वीडियो ठाही हुयमि ऐं ही मुंहिंजी ॿी वीडियो आहे। मां अर्ज़ु भी कयो हुयमि अॻे भी मोहतरम जनाब बिलावल भुट्टो ज़रदारी साहब के ऐं असांजो वज़ीर आला सैयद मुराद अली शाह साहब के, IG सिंध साहब के, सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के। पर मां वरी भी हिकु दफ़ो ॿीहर अर्ज़ु कयां थो, पंहिंजो वज़ीर आला, असांजो वज़ीर आला तमामु सुठो वज़ीर आला आहे। वज़ीर आला मुराद अली शाह के साईं तव्हांखे प्रेस जाथे भी अर्ज़ु करे थी त तव्हां पुलिस जी पघार वधायो, उनखे अपग्रेड कयो, त तव्हां उनखे कराची जी पुलिस जी पघार ॾसो था। कराची जी पुलिस जी पघार, SSU जी पघार ॾसो था, RRF जी पघार ॾसो था। साईं महिरबानी करे पंहिंजे वालिद साहब जी क़बर जे ख़ातिर, अब्दुल्ला शाह जी क़बर जे ख़ातिर, उन्ही जी तव्हांखे इस्म मुबारक आहे, उन्ही जी तव्हांखे ड्रोई आहे। महिरबानी करे तव्हां जेकाबा जी पघार चेक कयो, तव्हां खैरपुर जी पघार चेक कयो, तव्हां ज़िले लाड़काणे जी पघार चेक कयो, हेठनि ज़िलनि जी पघार चेक कयो न साईं। तव्हां RRF ऐं SSU जी पघार त प्रेस वारनि खे न ॾसो न, मीडिया वारनि खे, उन्हनि जी पघार त वधियल ई वधियल आहे। साईं तव्हां, असां यकीन कयूं था तव्हांजी ॻाल्हि ते, ठीकु आहे, तव्हां असांखे अपग्रेड न कयो, पर असांजी तव्हां पघार SSU ऐं RRF जे बराबरि कयो। असांखे अपग्रेड न खपे, असां पंहिंजो हक़ घुरूं था तव्हां खां। महिरबानी कयो, सिंध पुलिस जो कुझु कयो। असांजा नंढड़ा नंढड़ा बच्चा आहिनि, असां हिते कचे में पिया आहियूं, केई हिते जवान शहीद थी विया, सॼी राति असां सियारे जूं रातां गुज़ारियूं था, असां नौकरी कयूं था। साईं महिरबानी करे असां पंहिंजो हक़ तव्हां खां घुरूं था। तव्हां पघार ॾिसो, कोर्ट हिकिड़ी पघार, पटेवाले जी पघार तव्हां चेक कयो, चौकीदार जी पघार चेक कयो, तव्हां हेल्थ डिपार्टमेंट में तव्हां पघार चेक कयो, उन्हनि जूं पघार केतिरियूं आहिनि। महिरबानी कयो, सिंध पुलिस जी पघार वधायो साईं। असां तव्हांखे एतिरियूं ड्रॉइयूं विधियूं आहिनि, एतिरियूं वीडियो ठाहियूं आहिनि पंहिंजे हक़ जी ख़ातिर। महिरबानी करे ख़ुदा खे मन, ख़ुदा जे रसूल खे मन, मदीने वारे साईं खे मन, जेको तव्हांजो मुर्शिद आहे उन्ही खे मनो साईं। महिरबानी कयो, असांजी पघार वधायो, असांखे अपग्रेड कयो। 3 सूबा अपग्रेड आहिनि, असां कहिड़ो ॾोहो कयो आहे? छो असांखे तव्हां एॾी तकलीफ़ ॾियो था सिंध पुलिस खे? छो असांखे एॾी तकलीफ़ ॾियो था? सभिनी डिपार्टमेंट जूं पघारां वधियल आहिनि। असां हिकु पुलिस वारे खे 8 ॾाढा ॿार आहिनि, असां काॾे वञूं? जेकॾहिं तव्हां असां सां ईअं कंदो त पोइ असां ख़ुदकशियूं कयूं, पाण खे मारूं, ॿियो छा कयूं? नौकरी बि कयूं था, पोइ बि तव्हां असांजी पघार नथा वधायो। महिरबानी करे सिंध पुलिस जा जेके बि जवान आहिनि, हे मुंहिंजी वीडियो खे शेयर करनि, ताकी हे मुंहिंजी वीडियो सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ताईं पुॼे, IG सिंध ताईं पुॼे, सभिनी ताईं पुॼे। जेको बि पुलिस वारो दोस्त आहे मुंहिंजो, जा केर बि आहे, वकील आहे, सहाफ़ी आहे, डॉक्टर आहे, जेको बि मुंहिंजी हीअ वीडियो ॾिसे थो,